आज सानानी सहित खाऊला बेले मो सैतानी मुंडे गोटे बढ़िया बुद्धि जुटिला। बुद्धिटा थिला एरिया जे मम्मी को चैलेंज रे हरेबी और बाहर को गुपचुप खाइबा जीवी। मम्मी को जाई कहले आज आपन सहित गोटे चैलेंज हो आमे दे जणा पंजा लड़ाई करबा जदी मु जितिले ताले मु बाहर को गुपचुप खाइबा जीवी। आपण माने तो जान जदी मु बहुत चला गोटे हाथ रे मम्मी की चिमुडी दे यार हाथ रे पंजा लड़ाईटा जीति गली। मम्मी हारी गले सिना हेले हसी हसी कहती मु जानि सुनी की हारी गली। तोर मन होइछ माने आ तते न देले मोर कोन आ दांत रहिबो। ताहाले कथाडा एई हला पंजा लड़ाई रे सिना मु जितिले हेले गुपचुप खाइबा को समस्त को नै की गली। बाटरे जारकार हेतिबा गणेश प्रतिमा को देखिलु आ लाडल को नै गुपचुप जगह रे पहुंची गलु। खालु बढ़िया लागते एडी कोटरे मन जो गां छकरे खायार मजा ही अलग। हमर सासु लाडोल को धरती पर मम्मी को मुंह खाई दउतली। वीडियो भल लागले सब्सक्राइब निश्चित करंते। जय जगन्नाथ।